जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। सुबह के 6 बजत हे, सबो झन ला गुड मॉर्निंग। अभी मैं ह रोटी बनात हों, एमन ह खेत जाबो कहात हे अउ चाय पियत हे, चाय पियत हे जी। कहाँ जाबे, कहाँ जाबे का? ठंडा लागत हे? अभी नहीं बना। मैं हा रोटी बनात हों, चलो जाके देखाबो तुमन ला रोटी। ये दे रोटी बनात हों संगवारी हो, खपुर्री रोटी बनात हों। यहाँ कौन कौन ला पसंद है बताओ। अब एकर सन हो जाए पीसे वाला चटनी, खाबो तहन कुबुल कुबुल कुबुल। हमार दई ह का करत हे? आज मौसम ह बिगड़ गे ददा हो, आज मौसम बिगड़ गे यहाँ दे, पानी सिर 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 करत यहाँ दे, पिचिर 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 पानी गिरत हे। ये दे। आज गाँव जाबो कहात रहेन, तहू सटक गे। गाँव नहीं जा सकन हमन ह। गाँव नहीं लेगत का जी? है? पानी गिरत हे। पानी गिरत हे? काली जाबो, आज नहीं जाबो त काली जाबो, काली नहीं जाबो त परसों जाबो, परसों नहीं जाबो त एक साल के बाद लेकिन नहीं, लेकिन जाबो। चल संगवारी हो, अभी हमन ह फिलहाल अपन रोटी ल पलटाथन अउ हमर दई ल देखो, हमर दई ह मोला देखत हे। ये दे बिचारी ह पानी भरे बर जाही। अउ सुबह सुबह रोटी ल पलटा देथे। रोटी ह चुरत हे, फद्द ला, फद्द ला चुरत हे, फद्द ला। हमर दई ह पानी चाही, ए ह चाय पियत हे। अउ हमन ह अभी चाय नहीं पिए ह। ये दे, अभी तक ले एकर चाय ह नहीं सिरा हे। चाय ल देखात का तो दूध चाय पीथस? काला चाय। काला चाय, ओकर सेती करिया हे। सफेद चाय पीहे का, सफेद हो जाबे मस्त। पीबे काल से। मोर बेटी ल घुमाए बर लेगे हे। महू ह खेत जाहूँ कहात हव, मोला खेत नहीं लेगहूँ कहात हे मन ह। खेत लेगबे नहीं लेगस बता, हैं? खेत लेगबे नहीं लेगस का? अरे खभी पे मत बना दे बता। एकर मूड ह अच्छा नहीं है, तेकर सेती मत बना कहात हे। चल मिलथन आगे ब्लॉग की तरफ, हम लोग खेत जाएंगे, फिर दिखाएंगे आप लोग को।